ସିରେ କି ମଣି କେହୁ କହେ ଭଲ କଲେ ରାଜା ମନେ ଭାଡ଼ି ଆମ୍ଭକୁ ବୁଲ ଚଲାଭ ଫଳ ଗଳାମି ନିଷାଦ ପତି ମନେ କରି ଅନୁମାନ ପାଖେ ଦେଖି ଶିଶୁ ପାଚା ଗପ ଛାୟା ଘର भगवान मंगल करंतु बोले प्रेमानंद कवा हरि बोल राम ने ठाव तो ही देला को देखाई रघुपति अति प्रीति हेले तो ही जाई प्रणामते पुरजने चढ़िले मंदिरे संध्या वंदना राघव कुले से ही ठारे गुहत हे संग्रहीण कोमल पढ़ब कुश संगे सजात हे रचये पेड़ब सूची फलमल अति मृदुल मधुर दनारे सजाड़ी आगे रखिले चतुर सीता मंत्री भाई सहित राघव कंदमूल फल खाई श्री राम सुअंते चहरण कमल चापते लक्ष्मण भाई जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम निद्रा जानते रघुपति उठिले लक्ष्मण सचिवे कहते जाओ करिवे शयन किछि दूरे वीर सेना बसी वीर मणि जाग्रत रहिले निजे धनुषर पाणी ग्रह विश्वासी प्रहरी गणकुटकाई प्रहरी निमंते ठावे ठावे बर गई आपे लक्ष्मण पास जगी रही बसी कटी रे खड़ग करे धनुषर कोसी आमर मिश्र के सब बोले प्रभु भल से रखी थंतो बोले प्रेमानंद कुमार हरि बोल सुप्त प्रभु को नाये निषाद दादन विषन्न हृदय हेला प्रेम निगमन तरुता पुल की उठी नेत्र बहे नीर सपे में लक्ष्मणे चाहे कहे मृदु गिर दशरथ पुर सभा जिणे इंद्रपुरी मणिमय रति पति ताड़गाढ़ सरी चारियाड़े जार भोगर संभार सुहास कुसुमे भरा रत्न पलंगरे आनंदर खरी रत्न दीपे दिशे तोरा जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम विविध बसन रम्य सजा उपाधान सुप्रदिशु थाए जन्हे सत्य तप फेर तोहो राम सीता निद्रांति निशि निशि मदन रति सबाने निरंतरे ऋषि सेहि राम सीता बारी सुप्त कुश सेरे वस्त्रहीन पथ शांत देखि प्राण बाजे मन भजरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे माता पिता परिजन पुरवासी जने दास दासी सखा गण जाने अलक्षणे प्राण सब जगी रहुथिले प्रेम भरी सेहि रामचंद्र आदि सुख धरणी रे पिता जनक सारा जगते विख्यात शशुर जासुर पति सुखा दशरथ मनोज परी
পতি যার সে জানকী সতী ভূমিরে শয়ন আজি দেখ বিধি রীতি সীতারামে বনবাস দণ্ড যুক্ত কর্ম প্রধান জালকে কহন্তি কি সত কৈকেয়ী নন্দিনী মন্দমতি কলে কঠিন কুটিলম্বন সুখ অবসরে রামচন্দ্রକୁ ସେ বনবাস দিনকর কূল বৃক্ষে হেলে সে কোঠার নিজ বুদ্ধিরে সারিলে সকল সংসার রাম জানকীଙ୍କୁ মোহি শয়ান নিরেখি বিষাদ জলে নিষাদ বুড়ে মহা দুঃখী শুনি লক্ষ্মণ কহন্তি বাণী মনোহর শুণ ভাই এ জগতে কর্ম একা সার কার সুখ দুঃখ দাতা হেব ভবে কিয়ে নিজ কৃত কর্ম ফল ভোগন্তি সভিয়ে সংযোগ বিযোগ ভোগ মন্দ আউ ভোল মিত্র শত্রু উদাসীন সবু ভ্রম মূল সম্পত্তি বিপত্তি কাল কর্ম এ সবু জন্ম মৃত্যু আদি ভোগ জঞ্জাল টিবাব ধরাধাম ধনপুর পুরী পরিবার স্বর্গ নরক আদি যেতে ব্যবহার ভাবি যাহা হয়ে দেখি শুনিবা বিচারি সত্য নহে কিছু মূল বহটি সবুরে স্বপ্নে জেনে লোক ভিকারী হই রঙ্ক স্বর্গে নবর জাগরণে হার লাভ নাহি তহি তেনে মিথ্যায় সংসার তেণু এ সংসার কারে নকরিব দোষ কারে নহইব বাধি দেবে কি বা দোষ শ্রীরাম জয় রাম রাম রাজি বলো জন রাজি বলো জন রাম দুর্বাদল শ্যাম মোহনি সারি সকলে সুপ্ত এ সংসারে স্বপ্ন দেখুছন্তি সিনা অশেষ প্রকারে শ্রীরাম জয় রাম রাম রাজি বলো জন রাজি বলো জন রাম দুর্বাদল শ্যাম এ সংসারে নিঃশ্বাসম জাগে মাত্র যোগী পরমার্থ প্রিয় যেহ প্রপঞ্চ বিরাগী সকল বিষয়ে দেবে আসিব বিরাগ তেবে জানিব এ জীব হইছি সংজাগ বিবেক হইব মোহ ভ্রম যায় দূরে বিভূপ দে অনুরাগ কমল প্রসরী গঢ় সকা পরমার্থ তত্ত্বয়ে জগতে শ্রীরাম চরণে মন রখ বিরতি রাম ব্রহ্ম পরমার্থ রূপ সনাতন বিবেক গণ কল্পন নিরঞ্জন সকল বিজ্ঞাসনে প্রভু কর গতি তেণু অসীম রখ মুখাণ ইবেদে ভক্ত ভূমি ধেনু দেবতা ভূসুর হিত লাগি দয়াময় মানব চরিত আচরন্তি প্রভু শুনি পাপ হুয়ে ক্ষয় বুঝি এহা সখা পরিহর মায়া মোহ রাম সীতা পদ কঞ্জে রহু তব স্নেহ কহু কহু রাম গুণ পাহিলার জনী জাগিলে জগত নাথ প্রভু ধনুষ পাণি সূচি কর্ম সারি স্নান কলে নরোত্তম বট ক্ষীরে জটা জট বান্ধিলে শ্রীরাম শ্রীরাম লক্ষণ জটা বান্ধিবার দেখি সুমন্ত্র নয়ন জল ভোরে ভরি আখি হৃদয়ে প্রবল দাহ মলিন বদন কর জড়ি কহি বাড়ি হই অতি ভোলাথ কৌশলপতি
आज्ञा थिले देई राम संगे संगे रथ नहीं जीवु तोही हे बन देखाई गंगारी कराइबु स्नान तोहले उठाई आड़ कुमरीब हन सीता सह दुई भाई आनिबु फेराई संशय संकोच सबू कहिबु फिटाई नुपहा मते कहिछि एबे कि आज्ञा तब गोसाई कहि पादे पड़ी विनती सुनाई बालक सम कांदई कृपा करि रघुपति करो आज्ञा मते अयोध्यापुर नाथ नहीं बजे मनते तो हूँ राम सचिव को कहते उठाई धर्म मार्ग तुम्हें सबू जानो तो गोसाई शिवी जे तो धैते हरिचंद्र नृपराण धर्म लागे केते क्लेश न सही गुण रहित ते बड़ी आज्ञा घेरी शिरोमणि बहु क्लेश सही धर्मे रखिवे धरणी सत्य सम धर्म नाहिति दोषर वेद पुराण घसई सत्य एकासारो से धर्म मिली मते अति सहजरे तेजिली अपज समर रही बटी महीरे स्वाभाविक दोन रोटी हेले अपजस कोटिए मरण समधि सही केरेस तुम्हें पिता सोम की बात तुमको उत्तर